जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आशा करत हंव संगवारी हो, आप मन मस्त होइहा, जबरदस्त होइहा, अउ अपन अपन कार्य म व्यस्त होइहा संगवारी हो। त संगवारी हो, आपसे निवेदन हे कि हमर यश चौहान ब्लॉग यूट्यूब चैनल ला लाइक, कमेंट, सब्सक्राइब जरूर कर दहा संगवारी हो, अउ बेल आइकन के घंटी ला टनन ले बजा दहा संगवारी हो। त चला संगवारी हो, आज के हमन ब्लॉग वीडियो म आगे बढ़बो। अउ आज हमर घर का सब्जी चुरे हे, तेकर बारे म आप मन ला जानकारी देबो संगवारी हो। तो हमर ब्लॉग वीडियो म आप मन बने रहा। तो चला संगवारी हो, आप मन ला ले चलत हन किचन के तरफ, और फिर देखात हन हमर घर का का चावल हे। चावल तो एके ठन रथे, सब्जी का का बने हे, तेकर बारे म बताबो संगवारी हो। तो चला, ए दे देख लेवा संगवारी हो, ई है यश हे, ए दे देखा, ए देखा दिए मोर झोंगरो बोंगरो बेटा हे, नंगरा भोंगरा हे, ए दे देख लेवा। वो दे बेटा, वो दे देख ना रे, वो दे रे, टाटा कह दे बेटा, टाटा कह दे तेरे, वो दे, टाटा कह दे। ई है यश संगवारी हो, ई है सोना बेटा कथन एला हमन। ये दे, ये दे, ये। उतरत हे संगवारी हो। हाँ, जा, मम्मी करा जा। अब ये देखा संगवारी हो, हमर भौजी ह चौर पछीनत हे दोपहर के खाना के लिए हमन के। तो हमन तो छत्तीसगढ़िया हन संगवारी हो, ओकरे नाम से हमन चौर कथन। अउ आप मन कहाँ कहाँ से ह तेला बताहा संगवारी हो, अउ आप मन कमेंट में जरूर बताहा कि आप मन के राज्य में चौर ला का का कथे। तो चला संगवारी हो, अब हमन किचन के तरफ जाबो। अब बतात हन हमन किचन म का का सब्जी बनत हेवय। त चला संगवारी हो, किचन म तो अभी सब्जी चावल दाल के तैयारी चलत हेवय। ओकर पहिली चला संगवारी हो, हमन के मीनू सीनू से आप मन ला मिला देथन। आप मन भी सोचत होइहा संगवारी हो कि मीनू सीनू कोन ए तेला। तो पहिली हमन चला देखाबो, त आप मन जान डारिहा कोन ए मीनू सीनू तेला। तो चला संगवारी हो, हमर अंगना की तरफ अब। ए देखा संगवारी हो, हमन के तुलसा माता। देखा संगवारी हो, कतका बढ़िया सफेद कलर म पोता हे अउ ऊपर से नीला कलर म पेंटिंग हो हे। अउ हमर तुलसा माता म माँ लिखा हे। हमर तुलसा चौरा ह कैसे तेला आप मन कमेंट में जरूर बताहा संगवारी हो। अब चला मीनू सीनू करा हमन के। ए दे देखा, ए हमन के मीनू सीनू ए। ए हमन के गैया माता ए संगवारी हो। अरे दे, वो छोटे गैया माता ए। तो एला हमन मीनू सीनू कथन संगवारी हो। देखा, ये दे गैया माता हे हमन के। ये देखा संगवारी हो, कतका मया करथे। हमन आथन अपन कोठा म, तहाँ ले हमन करा जाथे। कतका अच्छा दिखत हे ना संगवारी हो। तो चला यहाँ से निकल के ये दे पीढ़ा हे। अउ ये देखा संगवारी हो, हमन के चूल्हा म भात चुरत हेवय। गैस इंडक्शन घलो जलाथन हमन के। अउ सब्जी ह गैस म चुरत हे संगवारी हो। चला दिखाबो। अब चला संगवारी हो, किचन के तरफ जात हेवन हमन। ए हरे हमन के किचन। अउ ये देखा संगवारी हो, गैस में भी दाल ह बनत हेवय। अभी डाली संगवारी हो दाल ला, फिर चुर पक ली, ओकर बाद फिर बताबो जी कैसे खाथन सुरपेट सुरपेट के तेला। ठीक है संगवारी हो, अब ये देखा संगवारी हो, भौजी हमर पत्ता भाजी ला काटत हेवय। त आप मन जान डारे होइहा कि हमर घर पत्ता भाजी अउ मटर बनही तेला। ये दे मटर सब्जी हे। और सब्जी बने के बाद फिर से आप मन ला बताबो कि कैसे मिठाथे तेला। ये देखा संगवारी हो, हमन के मटर अउ पत्ता भाजी के सब्जी कटा गे, कतका सुंदर दिखत हे, देखा एक बार। अब एह कराही में जाए के लिए तैयार हे संगवारी हो। फिर आप मन ला बताबो चुरत चुरत। अउ ए देखा संगवारी हो, खीरा सेहत के लिए बढ़िया रथे। हाँ, डेली के खीरा खावा, काबर गर्मी घानी लगे हे संगवारी हो, बहुत फायदा करथे खीरा ह। त चलो खात हन। आपो मन खीरा खा संगवारी हो, डेली डेली सुबह हमन खीरा खाथन। त ये देखा संगवारी हो, दाल तो पक गे संगवारी हो, सब्जी ह बनत हेवय। वाह वाह वाह, एक नंबर के पत्ता भाजी अउ मटर के सब्जी हे संगवारी हो। देख लेवा, टमाटर भी कटिंग होत हेवय, तैयार हे सब्जी म जाए के लिए। सब्जी बने के बाद संगवारी हो आप मन ला फिर एकर स्वाद बताबो। चलो ठीक हे संगवारी हो। देखा संगवारी हो, टमाटर भी डल गे सब्जी म। संगवारी हो, आप मन ला चख के भी बताबो कैसे लगथे एकर स्वाद हे तेला। खुशबू तो बहुत अच्छा आथे संगवारी हो, लगत हे बहुत ही अच्छा लगही सब्जी ह। देख लो संगवारी हो, बहुत ही अच्छा सब्जी हे। अबे देखा संगवारी हो, चावल निकल गे अउ एदे दाल भी निकल गे संगवारी हो। ये देख लेवा, हमन तो सादा सरवादा आदमी संगवारी हो, तो सादा भोजन करथन, मटन वटन तो खान नहीं। तो चला संगवारी हो, अब परोसबो खाना ला। ये देखा संगवारी हो, बहुत ही अच्छा स्वादिष्ट, वाह वाह वाह, का खुशबू हे संगवारी हो। देख लेवा ये दे, सब्जी ला देखा संगवारी, बहुत ही अच्छा दिखत हे। तो चला संगवारी हो, अब चावल सब्जी तो निकल गे संगवारी हो, अब खाए के मजा लेत हन। कैसे स्वादिष्ट हे एकर तेला हमन बताबो आप मन ला। संगवारी हो, भैया खाना में बैठ गे हवय, ए दे बाबू जी खाना में बैठ गे हे, अउ ओ दे एक झन अउ हे, ओ दे हीरो बाबू खेलत हे, वो बहुत बदमाश हे। अब ए दे मैं भी खाना में बैठ गे संगवारी हो, अब खाना खा के बतात हन दाल चावल सब्जी के स्वाद ह कैसे आथे तेला। वो देखा संगवारी हो, देखा थे हमन वीडियो करत हन तेला। मोर छोटकू बेटा। चला संगवारी हो, कैसे मिठात हे तेला आप मन ला बताबो। ठीक है, ठीक, ठीक है। बहुत मस्त बने हवय। आप मन ला खाना होही त आ जाओ संगवारी हो। कल तक बचाबो फ्रिज में रख के आप मन बर। त संगवारी हो, हमर ब्लॉग बस इतके तक रही संगवारी हो। फिर से कल मिलबो आप मन ला एक नया ब्लॉग के साथ। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़।